राम राम सा, म्हारे चैनल मारवाड़ी कथा कहानियां में एक बार फिर सूं आपरो घणो घणो स्वागत है। आज आपां सुणाला देव उठणी एकादशी री दो पौराणिक कहानियां। काती रे चांदणे पख री एकादशी ने देव उठणी एकादशी किया करे। देव उठणी एकादशी रे दिन भगवान विष्णु 4 महीना बाद योग निंद्रा ऊं उठ्या करे। इण वास्ते इण एकादशी ने देव उठणी एकादशी किया करे और इण दिन ऊं चौमासे रो समापन भी हुवे। इण दिन ऊं सब मांगलिक कार्य शुरू हो जावे। इण दिन एकादशी रो व्रत करन भगवान विष्णु री पूजा करनी चाहिजे और पूजा करन इण एकादशी री कथा जरूर सुणनी चाहिजे। कथा सुणने ऊं ईज व्रत रो पूरो फल मिले। तो चलो अबे आपां पहली कथा सुणां। एक राजा रे राज्य में सब लोग एकादशी रो व्रत राखता हा। वठे री प्रजा, नौकर चाकर ऊं लेन पशुओं तक ने एकादशी रे दिन अन्न नी दिया करता हा। एक दिन कोई दूजे राज्य रो आदमी राजा रे खने जान बोलियो, महाराज, कृपा करन म्हने नौकरी माथे राख लो। जण राजा वीने सामी एक शर्त राखे कि ठीक है, थने मैं राख तो लेऊं, पर रोज तो थने खावण ने सब कुछ मिली, पर एकादशी रे दिन अन्न नी मिलेला, खाली फलाहार ईज मिलेला। जण वो आदमी विण टाइम तो हाँ कर लेवे, पर एकादशी रे दिन जण वीने फलाहार रो सामान देवे, तो वो राजा रे खने जान गिड़गिड़ावण लाग गयो अन केवे, महाराज, इणूं म्हारो पेट नी भरी, मैं भूख ऊं मर जाऊंला, थे मने खावण वास्ते अन्न दे दो। जण राजा वीने शर्त री बात याद दिरावे, तो भी वो आपरी बात माथे अड़ियोड़ो रेवे और अन्न छोड़ण ने राजी नी हुवे। जण राजा वीने आटो अन दाल चावल दे देवे। जण वो रोज री तरह ही नदी माथे जावे और स्नान करन भोजन पकावण लागियो। जण भोजन बण जावे, जण भगवान ने बुलान के, भगवान, भोजन बण गयो है, आओ भोजन करो। वीने बुलावणे माथे पीताम्बर धारण करियोड़ा भगवान चतुर्भुज पहुंचे और प्रेम ऊं वीने हाथे भोजन करण लागिया। भोजन करने रे बाद भगवान अंतर्ध्यान हो गया अन वो भी पाछो आपरे काम माथे जावे परो। 15 दिन बाद अगली एकादशी रा वो राजा ने केवण लागियो कि महाराज, मने दुगणो सामान दईजो, विण दिन भी मैं भूखो ईज रह गयो। जण राजा वीने भूखो रहवणे रो कारण पूछे, जण वो केवे, म्हारे हाथे भगवान भी भोजन करे है, इण वास्ते म्हारे दोनां रे वास्ते ओ सामान कम पड़े है। आ बात सुणन राजा ने घणो अचुंबो हुयो। जण राजा केवे, मैं तो नी मान सकूं कि भगवान थारे हाथे भोजन करे है। मैं तो इता व्रत पूजा पाठ करूं, पर भगवान मने तो कदी दर्शन नी दिया। राजा री बात सुणन वो आदमी केवे, महाराज, यदि थाने विश्वास नी हुवे तो आप म्हारे हाथे हालन देख लो। जण राजा वीने हाथे जावे अन एक पेड़ रे लारे छिपन बैठ गया। वो आदमी रोज री तरह ईज भोजन बणावे अन भगवान ने बुलावे, पर विण दिन शाम तक भगवान आया ही नी। जण अंत में वो केवण लाग्यो, भगवान, यदि आप नी आया तो मैं नदी में कूदन प्राण त्याग देऊंला। तो भी भगवान नी आया। जण वो प्राण त्यागण रे वास्ते नदी री तरफ बढ़े। प्राण त्यागण रे वीने पक्के इरादे ने जाणन भगवान प्रकट हुवे अन वीने रोक लेवे अन वीने हाथे बैठन प्रेम ऊं भोजन करण लागिया। खा पीन भगवान वीने आपरे हाथे विमान में बैठान आपरे धाम ले गया। ओ देखन राजा होचे कि व्रत उपवास रो जड़ तक कोई फायदो नी है, जड़ तक मन शुद्ध नी है। इणूं राजा ने ज्ञान मिलियो, जण वे भी मन ऊं व्रत उपवास करण लागिया और अंत में स्वर्ग में गया। तो आ थी पहली कहानी। तो चलो अबे आपां दूसरी कहानी सुणां। एक नगर में एक राजा हो, विने राज्य में सब लोग घणा सुखी हा। विण नगर में एकादशी ने कोई भी अन्न नी बेचतो और ना ही कोई अन्न पकातो हो। सब फलाहार करता हा। एक बार भगवान राजा री परीक्षा लेवणी चाही, जण भगवान एक सुंदरी रो रूप धारण करे अन विण नगर री सड़क रे किनारे जान बैठ जावे। जण राजा वठीने ऊं निकले तो सुंदरी ने देखन चौंक जावे। राजा पूछे, सुंदरी, थूं कुण है और इण तरह अठे क्यों बैठी है? जणे सुंदर स्त्री बण्योड़ा भगवान बोलिया, मैं बेसहारा हूँ, नगर में म्हारो कोई जाण्यो पहचाण्यो नी है, किणूं सहायता मांगूं? जणे राजा विने रूप माथे मोहित हो गया और बोलिया, थूं म्हारे महल में हालन म्हारी राणी बणन रे। जण वा सुंदरी बोली, मैं थारी बात तो मान जाऊं, पर थाने राज्य रो अधिकार मने सौंपणो हुई और राज्य माथे म्हारो पूरो अधिकार हुई और मैं जो भी बणाऊं वो आपने खावणो पड़ी। राजा विने रूप माथे मोहित तो हा ही, जणे विनी सब शर्तां मान लेवे। अगले दिन एकादशी ही, राणी हुक्म दियो कि बाजार में दूजे दिनां री तरह ईज अनाज बेचो और वा घर में भी मांस मछली पकवावे। अन राजा ने परोसे, अन राजा ने खावणे रो केवे। जण राजा केवे, राणी, आज तो एकादशी है, मैं तो सिर्फ फलाहार हीज करूं। जण राणी शर्त याद दिरावे और केवे, या तो खाणो खावो, नहीं तो बड़े राजकुमार रो सर काट दूंला। राजा जान आपरी स्थिति बड़ी राणी ने बतावे। जण बड़ी राणी केवे, महाराज, धर्म मत छोड़ो, भले ही बड़े राजकुमार रो सर देवणो पड़े। बेटो तो भले मिल जाई, पर धर्म नी मिली। राजकुमार खेलन आयो और माँ री आंख्यां में आंसू देखन रोवणे रो कारण पूछे। जण विनी माँ विने पूरी बात बता देवे। जण वो केवे, मैं मारो सर देवण वास्ते तैयार हूँ। पिताजी री धर्म री रक्षा हुई और जरूर हुई। राजा दुखी मन ऊं राजकुमार रो सर देवण वास्ते तैयार हुया, तो राणी रे रूप ऊं भगवान विष्णु प्रकट हुन असली बात बतावे और केवे, राजा, थूं इण कठिन परीक्षा में पास हुयो है, मैं थारे माथे प्रसन्न हूँ। भगवान राजा ने वर मांगणे रो केवे, जण राजा केवे, आपरे देवड़ो सब कुछ है, बस उद्धार कर दो। जण विणीज टाइम वठे सरग ऊं एक विमान उतरियो। जण राजा आपरो राज्य बेटे ने सौंपन भगवान हाथे विमान में बैठन परमधाम गया। तो ए थी एकादशी री दो पौराणिक कहाणियां। अगर आपने पसंद आई वे तो लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करजो एंड म्हारे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो। राम राम सा।